तालीम वारे सूबाई वज़ीर सईद गनी चयो आहे त सिंध हुकूमत ॿिए मरहले में स्कूल खोलण वारो फ़ैसिलो हफ़्ते लाइ मुलतवी कयो आहे। हिन वक़्तु SOPs ते अमल न पियो थिए त बाद में कीअं थींदो। ॿारनि जी सिहत ते को बि समझोतो नथा करे सघूं। हिकु हफ़्तो वधीक सूरतहाल जो जाइज़ो वठणु चाहियूं था, जंहिंखां पोइ फ़ैसिलो कयो वेंदो। तालीम वारो सूबाई वज़ीर ओचितो हैदराबाद जे दौरे ते पहुची वियो, जिते हुन मुख़्तलिफ़ स्कूलनि ऐं कॉलेजिस जा दौरा कया आहिनि। सईद गनी कासमाबाद डिग्री कॉलेज में मास्क न पाइण ते उस्तादनि शागिर्दनि खे छंड पटी ऐं SOPs ते सख़्ती सां अमल करण जी हिदायत कई। शहबाज बिल्डिंग में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सूबाई वज़ीर सईद गनी चयो त सिंध में तालीमी इदारा खोलण शर्ती कोरोना जा केस ज़ाहिर थियण शुरू थी विया आहिनि। कोरोना वायरस इंतहाई ख़तरनाक आहे। असां मुस्तक़बिल जे महिमारनि जी सिहत बाबति को रिस्क न खणंदासीं। सईद गनी चयो त SOPs ते अमल न थी सघियो आहे, जंहिं लाइ ॿिए मरहले में स्कूल खोलण वारो फ़ैसिलो हफ़्ते लाइ मुलतवी कयो आहे। सईद गनी चयो त कराची में SOPs ते अमल न करण ते वधीक 4 तालीमी इदारा सील कया आहिनि। SOPs जी भञकड़ी जारी आहे। SOPs ते हिन वक़्तु अमल न थियो त पोइ कीअं थींदो। हुन चयो त हैदराबाद जे तालीमी इदारनि में मजमूई तौर सूरतहाल बहितर आहे। इदारनि में समाजी विथी ऐं सैनिटाइज़र मौजूदु आहिनि। हुन चयो त वधीक हिकु हफ़्तो सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। ॿारनि जी सिहत ते को बि समझोतो न कंदासीं। कराची जे सरकारी स्कूल जे 2 उस्तादनि खे कोरोना वायरस जी तस्दीक थी आहे। सूबाई वज़ीर चयो त पहिरें मरहले में 20% ॿार घुराइण जी इजाज़त ॾिनी। हिन वक़्तु 9 ऐं 10 क्लास जा ॿार स्कूल वञनि पिया। नंढनि क्लासनि जा स्कूल खोलण जी इजाज़त न आहे। कोरोना सबबि ॿारनि जी पढ़ाई मुतासिर थी आहे। कोरोना सबबि ख़ानगी स्कूल बि ॾुखियाई जो शिकार आहिनि। ॿारनि जी सिहत तालीम खां वधीक अहम आहे। सईद गनी वधीक चयो त तालीमी अमल मुलतवी करण में का बि ख़राबी न आहे। हर सूबो करे सघे थो। असांजे फ़ैसिले सां केरु नाराज़ थिए थो त बर्दाश्त करे वठंदासीं। वफ़ाक़ी वज़ीर चयो त पहिरियां असांखे एतमाद में वठो हा, जंहिं ते वफ़ाक़ी वज़ीर खे दरख़्वास्त कई त इजलास घुरायो। 22 सेप्टेम्बर ते NCOC जो इजलास तलब कयो वियो आहे, जंहिं में सूबाई ऐं वफ़ाक़ी वज़ीर वेही को गॾियल लाहे अमल जोड़ींदा।